नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के फिल्म आशिकी के बारे में, जो ना कि फिल्म के ऑफिशियल पोस्टर और ऑफिशियल ट्रेलर के रिलीज डेट हम पूरा कंफर्म करके ले आयल बानी आप सब खातिर। जी हाँ, सबसे पहले तो आप लोगन के बता दी ई जौन फिल्म बा आशिकी है में खेसारी जी के साथ आम्रपाली दुबे जी की जोड़ी नजर आई। पहली बार भोजपुरी इंडस्ट्री के एगो नया रिकॉर्ड बने वाला बा ई फिल्म के साथे। बात करी एक फर्स्ट लुक के, यानी कि पोस्टर कब रिलीज हुई, तो पोस्टर आज एक रिलीज होखे वाला बा और केहू भी क्षण एक पोस्टर रिलीज हो सका था आज, यानी 20 अक्टूबर 2021 के। और बात करी एक फिल्म के जो ऑफिशियल ट्रेलर बा ओकरो पूरा कन्फर्म रिलीज डेट आ चुकल बा, जो कि हम अपना सामने स्क्रीन पर देख सकतानी। जी हाँ, ये फिल्म के निर्माता प्रदीप कुमार शर्मा जी ई खुलासा कैले बाड़े कि जौन फिल्म बा आज की एकर पोस्टर 20 तारीख के और ट्रेलर जौन बा वो 24 अक्टूबर 2021 के दूगो चैनल पर रिलीज हुई, डीसी भोजपुरी पर और एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर। दूगो चैनल पर आज की फिल्म के ऑफिशियल ट्रेलर रिलीज हुई 24 अक्टूबर के। अभी टाइम मेंशन ना कल गया बा, लेकिन टाइम सुबह के ही रखल जाई ऐसा बतावल गया बा। बाकी जैसे ही टाइम पूरा कंफर्म हो जाई कमेंट बॉक्स में आप लोगन खातिर लिख दें और डिस्क्रिप्शन में भी लिख लें, आप लोग जाके पढ़ लें। हम फिलहाल आज एक पोस्टर आए वाला बा, जैसे ही पोस्टर आ जाए ओकरो पर अलग से खबर बनावल जाए और देखल जाए कि का रिस्पॉन्स आवता आप लोगन के, यानी कि दर्शक लोगन के। तो ये खबर कैसा लागल कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। बाकी अभी फिल्म के डायरेक्टर के नाम ना लेनी तो डायरेक्टर बाड़े पराग पाटिल जी, जो कि बहुत ही शानदार फिल्म बनावेले और इस समय उनकर आज की फिल्म रिलीज पर बा और लिट्टी चोखा सिनेमा हॉल में धमाल मचा रहा बा। दोनों ही खेसारी जी के साथ बा, दोनों ही शानदार फिल्म बा। तो खबर पसंद आयल बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।